मारा बेटा गया गेला के महीने घणा कांई रोक देसे कांई। तो यां से भाई साहब, मेला के महीने इशान कोनी जावां, मैं भी गीत गाता जाऊंला। अरे गीत इशान को गाऊंला, जे टोंका टांका सूना डांडा तुड़ा तुड़ा र भागेला। एक बार तो देख लीजो, निगाह बांध लीजो डांडा डोर। अरे सरो देखा, मारो सुर जे कर रे भाई हो। मारो। मारो सुर से कराऊं तू सोराओ। अरे बहारो जूत बरसावो, मेरा मजदूर आया है बहारो। जूत बरसावो, कुत्ते का मूत आया है, कुत्ते का मूत आया है। बारो जूत बरसाओ, कुत्ते का मूत आया है। मारो बेटो ऊंची टांग कर जाओ रे, दार लगा जाओ रे। ई गीत के भाई। यो चोखो कोनी लाग्यो भाई साहब को, दूसरो गावला। अरे तूने कमीज फाड़ी, हरजाना तू ही देगा। तूने कमीज फाड़ी। जी, थाको मुंडो कठी छे? मुंडा ने टटोल ले। अरे, बार मारे तो काई समझ में न बैठो कत्ते भी। अंडी छे काई? टटोल, टटोल। अरे बारे कंडी पकड़ूं? आजी बैठ्या हो, ये बताओ। ले। काई? मुंडो ले, पाणी दूं। बल रे बाप के मुंडगांव ने कैसे के भाई पाणी ले रहा मुंडो दूं। यही तो कह रही छूं भाई, मुंडो ले, पाणी दूं। एक बात थाने लखण भी कोनी कत्ते भी। पाछो दे। काई? मारो कान। थारे लाग रे बल रियो छे। मम्मा को उबाड़ ली। अरे हे भगवान, आजी, हाँ? यो काई लिए या थे? मर रे। कडे काई छे? अरे, बारे यो तो मारो घाघरो छे। तारो घाघरो छे? हाँ। एक बात बताइए। काई? मैं टांके तो खूंटी के चादरो। और? और तू टांक दी उंडे घाघरो। बाप का मुंडा होने का फिर तने कत्ते भी पतो भी न चलियो के? दीदी, मैं देख रही तो भाई आज या क्यान की बात सारी से सर कोई 12 महीना को केरिया को चार गाल मेरी सर, हाँ, बात। बल रे बाप का मुंडा होने का मां तो उसने खाली शैम्पू से धोर ले रहे, खड़ा हो। अरे शैम्पू, खड़ा तो तू करे। अरे बारे थाका सुखाने में जाओगा। अरे जाओ। बैठे हो। एक बात छे जी। और उठा थोड़ी। ये बताओ, हाँ जी, हाँ? आज थे मीन क्यों ना आया? नींद बाणे आगी चोखी। हाँ? बाणे नींद चोखी आवछे। मने तो अस्या दिखे छे। हाँ। आ तो थे बणा लिया दिखो छो। काई? काई रे काई बणाया छो? मौसम? हाँ। मौसम तो अब बणेलो। हाँ? हाँ, अब बणेलो मौसम। हाँ जी। हाँ? ते पिया ना आज? अब पिया कोनी कत्ते ही भी। तो? बजे दाजी खाएंगे। अरे बारे दाजी तो खाए नहीं करे, बैठे थे चुपचाप, बैठे थे दाजी तो। हाँ जी। हाँ? सही बताओ, ते पी रहे हो कोनी? अरे, झूठो नाम आवे काई कोनी। देख, मैं थाको चेक करूँ ली। चेक कर ली? हाँ। चेक काई तार कन काई थर्मामीटर छे काई? आज मैं थाने चेक करूँ ली। चेक? हाँ। कर दो। देखा, यो हाथ ऊंचो करो। यो। हाँ। ये ले। देख, आंटी को हाथ ऊंचो करो। हाँ जी। ये ले। अरे, बाहर खड़े छे, बाप को मुंडका होने का हम खड़े रखो तो छे। नहीं, कौन है? देखा, दोनी हाथ ऊंचा करो। वो दे दाजी काई के। कस्या? वो मुछेला। मुछेला दाजी तो बैठे छे, खड़ा छे, खाई नखे रे कत्ता भी। हाँ जी, खाई नखे रे, खड़ा छे तो चुपचाप। देख के रे। हाँ जी, देखा हाथ ऊंचा करो। भाई, ये लगा डर छे काई। अरे, बारा जेब में भी खाई कोनी बाप को मुंडका होने का के। पाछे? मत लगावा। क्यों? पाछे मत लगावा। अरे बारे मत लगाऊं ली। शटर लाग रहा था दुकान का। हाथ मत घाल। हाँ जी। देखा नीचा लो, दोनी हाथ ऊंचा कर लिया के? ओ। देखा नीचा लो। आ, या ले। देखा लो। अरे बारे यो पाणी कठा आ रियो छे? हाँ। अजी यो पाणी कठा आ रियो छे? यो पाणी? हाँ। यो बिशनपुर की पाइपलाइन फाट गई। अरे बारे वो तो जागी जाग आ रहा छे। पाल रो तो पाणी पाल रो। हाँ जी। हाँ। थे न मानो देखो दारू पीता कत्ते भी। या दे दारू थारा हाथ में की मार कन कटे जी। हाँ जी। हाँ? थाने शर्म ना हो बाप का मोटा गावणी का, कोई छोरा को तो चड्डी कोनी। कोई छोरा के बनियान कोनी, कोई के चपलां कोनी, अर मैं रोजीना पीसा लेर आऊं छूं, तू दारू पी जावे छे। या बताओ, मैं थाने पीसा दी छी, भाई छोरी की स्कूल की फीस जमा करा दियो, करा दिया के? छोरी? हाँ। छोरी गुड्डी की? हाँ। करा दियो। काई कराया? जमा करा दियो। कठे कराया? स्कूल में कोनी कराया तो ठेका पे जमा करा दिया, जमा ही तो कराणा था। अरे, बार में ठेका पे दी छी के? हैं, ठेका पे काई जमा तो थारे बाप देलो काई? अंडी आओ सुणो। हैं? थाने शर्म ना आवे? हाँ। ई छोरा के तो चड्डी कोनी, ई छोरा के बनियान कोनी। अरे यो बागड़ो छे ना, छोटो ही छोटो। ये 128 वाले नोक लियो। ईके चपलां कोनी। ईके चपलां कोनी तो इने आन करजे मारी साथ तड़के अंडे रामदेव बाबा का मेला में करना चाहिए। फिर? बोरी देर। हाँ। बोरी काई की देवली? काई की देऊं? निकाल बढ़िया लंबी दीजिए ये। फिर अपनी दुआ लगे थे। उन दुआवलो तड़के बोरी आई। अतरा तो पिसा ही कोनी था। हाँ, मारा छोरा ने खंदा दीजो, मंदिर पे आ जाजो रे बेटा बाखड़िया। अर जिम जान जातरी महीने जावे। अर थारी जीजी को ध्यान मत दीजो, मारो ध्यान दीजो माया। क्यों चपलां मैं ल्यार दूंलो तो बोरी में घाल लीजो यात्री की ने। बल रे बाप का मुंडा गावने का, तू मारा छोरा ने चोरी करवो सिखावलो। चोरी। अस्यान न मानो थाके आज पिटाई करनी पड़ी थी, दारू अस्यान न छोड़ूं। हाँ जी। अरे तारा हाथ। अरे, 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 अरे। और भी लगा। अरे, अरे, तारा, अरे, तारा, और भी। अरे, अब देव कमली रगड़े जाता ली रे, अरे। और भी बोला। अरे तारा हाथ जोड़ो, अरे तारा हाथ जोड़ो, मारा बेटा की देव कमजोर रगड़े जाता छे। ए मेरी पारू। हाँ? ए मेरी पारू, दिल दे दूंगा, आंख ना मारू। और भी बोला दारू। मारा बेटा। भाई साहब, इने घणा दिन के अब लेवली। काई? भाई साहब लेवली। काई? पट्टेड़ो ले ली और तो काई ले ली। देखो थे मान जाओ, हाँ, अंडी आओ, आ जाओ। थे मान जाओ, अगर थे बदमाशी करेला ना, हाँ। तो थे दुख पाओला। मैं दुख पाऊंला? हाँ। मारा बेटा की एक बात बताई। काई? तू या देखे छे कन भाई छोरा ने रोष ना आवे। अरे, बारे जो रोष आवला तो काई करेला? अरे, तू मने घरे ले चालती। और? चूल्हा कन बटाणती। और? चोपड़ी रोटी खुआती। अरे, बारे। ऊंडे पे ले फूकणी की दबाड़ती। अंडा अतरा के सामने मारो माजनो बगाड़ री मेल दी। फेर थे दारू क्यों पियो छो? दारू कुण पिए थे? थे पियो छो? अरे, तो माँ की लालटेन फोड़ू थारी। इने घणा दिन क्या मार रहा है? इकी जीजी किया? इकी। छुड़ा दो मने तो भाई साहब। भाई साहब, छुड़ा दो मने तो, नहीं तो 2000 गिटकड़ा को नाश कर दूंगा। अरे मारी मावड़ी ये। काढ लूं के? काई? काढ लूं के? कह दे भाई साहब, काढ लूं के? काई? काळजो काढूं लो और तो काई काढूं लो। मारा बेटा की देख। अये मारी मावड़ी ये। अये मारी लुगावड़ी। मने ई बाप के मुंडे गावने के मोलिया के क्यों परणाई है? तारी जीजी देखी जी, ठीक रो। अब देखो सुणो, सड़क है, सड़क को प्रताप परो, और मैं थाने छोड़, और वो भाई साहब के चाली, थे रोता ही परो। दो समाचार मारा भी सुण जा। काई? सड़क सड़क पर लोटी। हाँ। और वहाँ भाई साहब के जा रांड पड़ने छोड़ी। अब सुणो, हाँ। मने रोन कत्ते भी थे हमेशा मने कूटो छो दारू पीर। कुण के जावली? वो भाई साहब के। पूछ भाई साहब ने राखे लाग न राखे। राख ले तैयार छे, खेती है। हाँ? खेती है। पहले पूछ। पूछ ले तैयार छे कोई। पक्की साई ले, राखे लोग न राखे। हाँ जी। हाँ? जा रहे छे, मैं अभी चाली आलू। भाई साहब मत ले जाजो। क्यों? भाई साहब मत कंदाओ इने। क्यों? अरे या काई काम की कोनी, सात ने छोड़ तो आठवां के मारे आई छे। फेर भी इका मायने थोड़ी कमी छे। काई कमी छे, काई कमी? तो कू की बंदेरी तो काई कोनी है। बाप का मोटे गावणी का सुणे। हाँ। वाने छोरा छोरी कोनी चाहीजे, रोटी पोर देबाळी चाहीजे। रोटी पोर देबाळी तो पाछे नरी छे। हाँ जी, हाँ। थे दारू ना छोड़ो ना। दारू कोनी छोड़े? तो मैं नरूं कत्ते भी जा री छूं। तो काई करां? अगर यान क्यों सोगन खाओ सबके सामने रामदेव जी महाराज की, भाई आज के बाद मैं कदे भी कोनी पीऊं। अच्छा, या कह री छे भाई आज कदे ही न पी। हाँ। तो भाई साहब आज सूं छे ना अगाऊ न पीऊं, पाछे सूं ही पीऊंलो। अरे सत्यानाशिया, अस्या क्या बड़े, भाई आज के बाद मैं जिंदगी में कदे ही कोनी पीऊं। तो या ही तो कह री छूं मैं, और काई कह री छूं? थे न मानो, मैं जा री छूं कदे। दाजी ते थाका हाथ जोड़ दी, ते का हाथ जोड़ दी। हाँ जी। थानेदार जी, पुलिस वाला, भाई साहब, थाका हाथ जोड़। अजी देख कर बनाओ चल ताकि आगे का सामने। हाँ जी, सुनो। हाँ? ये बताओ, थे वांकन हाथ जुड़ाओ छो तो लुगाई वो राखेला के थे राखेला? अरे लुगाई तो मैं राखूंला, पर नाम तो मारे चालेला। तो देखो सुनो, हाँ। आज के बाद में दारू कत्ते न पीऊंला थे कत्ते, क्योंकि दारू पीवा से सारो नुकसान ही नुकसान हो छे, सारो सोना चांदी गहणो सब बिक्यो। मैं तो जा री छूं, ले चलो। ये बाहर जाटो जी भाई साहब। ओ ले भाई भी आ जाओ नाली। अब न पीऊंला ना कत्ते भी? अब न पीऊं भाई, कहा जाओ ना भाई पियो। सुनो, हाँ। दारू से नुकसान हो तो सारो गहणो, घंटी, सोनो, चांदी सब बेच दिया थे। काई मैं बेचे छो काई दारू में? तो और कुण बेचे छो? मैं। तो आज के बाद में दारू न पीणी कत्ते भी। दारू पीबा सूं नुकसान है छे। हाँ। काई हो? अरे बारा सारो सोनो चांदी गहणो सब बिक गयो। बाळी बिकी सोना की। सोना की बाळी बिकी भाई साहब, सही बात। आज भी गहणे मंडेड़ी छे दारू का नशा ही नशा में, एक जणा के जार मेले जो आज भी कोनी छूटी। और 15 बीघा जमी छी मारा डोकरा की, जीमें सूं 3.5 बीघा ही रहेगी, जीने भी रामनाथ पटेल का मांडे काल है। जो इसे पिए, या छे वा बोतल। जो इसे पिए, जो इसे पिए उबरे ना जिंदगानी में, लाखों बर्बाद हो गया दोस्तों, सीलबंद बोतल पानी में। या बोतल छे सीलबंद। या काई जाण कतरा की आवे छे। मैं तो झूठा ही रिएक्शन कर रिया, रिएक्शन काई। और ये पीसा अपना बच्चा के लगाओ। या में रोजीना की कणा कतरा की पिया जा, अपना बच्चा बच्चा ने बढ़िया स्कूल में पढ़ाओ, बढ़िया जगह, बढ़िया जयपुर स्कूल में भेजो, टोंक में बढ़िया बढ़िया स्कूल में छे, उंडे पढ़ाओ। बच्चा के लिए अच्छी व्यवस्था करो। अरे ये भी नहीं चीज ने छोड़ो, ये नुकसान के अलावा काई कोनी। ये खाली एक ही डब्बो। अब गुत्ते खाता हर कोई की लाता खाता करे जाओ ना। जो बार लाता खाता आया था, तो शान को काम मत करो भाई साहब, यही आपसे विनती है। बोलो भारत माता की, बोलो रामदेव जी महाराज की।